अरे ननदो का है भौजी? अरे ससुरा गईल रहलू है, अपना राजा जी के कुछ हाल वाल बताइबू। राजा जी के हाल जानल चाहता रू तो सुना। सुनावा। हमार बल मूर्तियाँ चकही बनावे, अरे कथुआ के आटा बस समझो न पावे, हमार राह जारतियाँ चकही बनावे। और सुना उनके खेला भौजी। पहले पहले जब गईली गवनवा, घूंघटा उठावले ना हमरो सजनवा, पहले पहले सखी गईली गवनवा, घूंघटा उठवले ना हमरो सजनवा। अरे एक ताया साढ़े दूज बड़ी बुतावे, हमार राह जारतियाँ चकही बनावे। और सुना रे भौजी। हाँ बोला। कितना पता है अपने सैया के खेला, अरे गोदी में सुता हवे जैसे हमके गदेला, कितना पता है अपने सैया के खेला, गोदी में सुता हवे जैसे हमके गदेला। अरे नाही नाही करी हमके बेलना थमावे, हमार राह जारतियाँ चकही बनावे। धीरे धीरे हमरो गरम भइले तावा, अरे रोटी फूल के भइल दोनहरी के लावा, धीरे धीरे हमरो गरम भइले तावा, रोटी फूल के भइल दोनहरी के लावा।